നമസ്കാരം സ്വരലേയത്തിൻ്റെ ഇന്നത്തെ എപ്പിസോഡിലേക്ക് എല്ലാവർക്കും സ്വാഗതം ഇന്ന് നമ്മൾ പരിചയപ്പെടുന്നത് ഭോജന മന്ത്രമാണ് ഭക്ഷണം കഴിക്കുന്നതിന് മുൻപ് ചൊല്ലേണ്ട മന്ത്രമാണ് ഭോജന മന്ത്രം ഇതാണ് ആ ശ്ലോകം ्रह्महवी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहूतं ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मः समाधिना ॐ सहनौ भुनः सह वीर्यं करवावहे तेजस्विनावती मा विद्षा ॐ शान्ति शान्ति शा ्रह्महवी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहूतं ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मः समाधिना ॐ सहना भवतु सहनौ भुनः सः वीर्यम्